आज होगी हूँ मैं रेडी सुबह सुबह। आज अब लेट हो गए थे, 9 बज गए। ठीक है, मैंने ये ड्रेस पहनी है, ये देख लो, बाकी पूरा लुक तुमने दिख जाएगा। इब हम यार तो लिकड़ा हाँ, ब्रेकफास्ट करांगे, ब्रेकफास्ट करके हम कित जावांगे, के करां, सब कुछ तुमने हमारे व्लॉग में दिख जाएगा। जाते सारे जने देखते रहियो, ठीक है। हम आ गए थे नीचे और यो हमारा लाग रहा था ब्रेकफास्ट। ब्रेकफास्ट में आज के के बना था वो थम देख लो। याड़े इडली सांभर वगैरह याड़े की जो फेमस डिश थी वा थी, बाकी सब्जी बन रही थी और ये ब्रेड थे, सॉस थी, सब कुछ था, कॉफ़ी थी, चाय थी, जूस था, फ्रूट था, जो भी हमारा ब्रेकफास्ट लाग रहा था। और पोहा भी लाग रहा था और अंकित घालण लाग रहा था फ्रूट और साथ साथ कर रहा था फ़ोन पे बात। और घाल घूल के नै दिखा दुखू के नै हम चाल पड़े थे बाहर की तरफ। मका ले बाहर चालांगे, खा लेवां हाँ थोड़ा बहुत और फेर निकलां हाँ हम घूमण खातर। हम चाल पड़े थे, मैं आ गई थी बाहर और मैं देखूँ थी कौन सा टेबल खाली है और फेर हम बैठण खातर चले गए थे। यो इसका पेड़ पौधे होटल का बहुत अच्छा सीन था। फेर हम झूले के पास बैठे, मैं चलो इस झूले धोरे जाके बैठांगे, लेकिन इसमें रील बनाना तो मैं भूल गई। और अंकित लिया पोहा, चल आज पोहा ट्राई करो, और एक लिया या पूरी सी, लेकिन मेरा खाण का मन ना था तो मका चल फ्रूट लिया, पर थोड़ा सा ट्राई कर लूँगी। बटर लगा के लेकर आया, चम्मच भी ना लेकर आया। चम्मच इस साइड रखी है कोण में। बटर लगा के लेकर आया। और फिर खा के ना अपनी स्कूटी लेकर ने याड़े ते लिकड़ लिए थे, मैं चल चालांगे। और फिर हमने घलवाना था तेल, तो हम पुच्चे पेट्रोल पंप पे, क्योंकि कल हमने तेल ना घलवाया, तो आज हमने घलवाया तेल पेट्रोल पंप पे जाकर ना। मैं याड़े खड़ी खड़ी वीडियो बनाऊँ और गर्मी हो रही थी बहुत ज़्यादा, मेरा हो रहा था जी दुखी। और फिर हम पुच्चे अपने, हमने जित जाना था उड़े। रास्ते में देख लो, बीच पे बोट वगैरह रखी थी। हम रास्ते में चालते चालते मैंने या क्लिप ली, मैं कहा ये बोट बाट दिखा दूँ, कितनी बोट खड़ी थी बीच पे। तो ये हम जान लाग रहे थे और फिर हमने अपनी स्कूटी लगा दी थी। और यो था अगोड़ा फोर्ट। अगोड़ा फोर्ट के हम अंदर गए और याड़े की थी टिकट, याड़े की टिकट थी 50-50 रुपए की शायद तो। और फिर हम गए, अंकित ने ली टिकट याड़े ते, टिकट लेकर ने हम चले गए थे अंदर घूमण खातर। यो देख लो अंदर का सीन, याड़े ते हमने की एंट्री और फिर जो भी है पीछे ने वो हम दिखा देवांगे। और याड़े करें थी हमारी टिकट चेक, इनने टिकट चेक करी और फिर हमने ली थी एंट्री। हम चल दिए थे अंदर की तरफ, लेकिन गर्मी बहुत हो री थी, लेकिन घूमना भी जरूरी था। इतने रुपये ला के हम आ रहे थे और हमने याड़े ते भरा पानी अंकित ने बोतल में, पानी पी के ने फिर हम चल दिए। अंकित ये पढ़न लाग रहा था, बोले याड़े इसकी हिस्ट्री लिख रखी है। फिर मैं चली गई ऊपर, मैं कहा ले तू मेरी वीडियो बना, व्लॉग तैयार करना है और आती भी दिखाना है। जो मेरे फ्रेंड्स मेरे व्लॉग में देखे तो उन्हें बेरा भी लागनी चाहिए, उन्हें भी जगह दिखनी चाहिए। तो वे जा नहीं रहे, लेकिन वे हमारे साथ इंजॉय कर सके। और फिर हम गए ऊपर, इसका सीन जो भी था वो ऊपर तै देखण का था। और ऊपर चढ़ते चढ़ते मैं हो गई थी घणी दुखी, क्योंकि पसीने आ गए थे। लेकिन देख, फिर भी मैंने थारे खातर व्लॉग तैयार करा। यो देख लो, पाछे ने अंकित आण लाग रहा। और इबा हमने और ऊपर चढ़ना था और हम और ऊपर चढ़े। और फिर मैंने अपना फ़ोन पकड़ लिया था, क्योंकि याड़ा होगी थी धूप खत्म, ऊपर छत थी और ऊपर चढ़े हम। और इन पाइपा के भी रेत लाग रहा था, तो मैं देखूँ थी, मैं कही हाथ खराब ना हो जा। ऊपर चढ़े पाछे जो भी नज़ारा वो थमने इब दिखण आला है। यो देख लो, यो था ऊपर का नज़ारा। और अंकित इसके पास जाकर ने देखण लाग रहा था, मेरे तो चढ़ा ही ना जा रहा था। यो देख लो चारों ओर का नज़ारा, ये आड़े जो भी बनती, यो आड़े तो इसका बीच का सीन दिखा था, चारों ओर ने यो सीन दिखा था। इसका मेन पॉइंट यो ये था कि ऊपर जाकर चारों तरफ का सीन दिखे। यो परे ने इनकी जो पहले मर जाया करते उनकी मस्जिद वगैरह भी बनी हुई थी नीचे, जिसके पास मैं तो गई नहीं, लेकिन अंकित तो गया था। और फिर मैं घूम घाम के ने उल्टी चाल पड़ी थी, मैं चल परे ने घूम के आऊँगे, वे आदमी थे। तो फिर हम चालते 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 उड़े गए। और ये देखो नीचे ये मस्जिद बन रही थी। हम घूम के ना आगे थे बाहर और हमने याड़े ते पिया सोडा। अंकित जा रहा था स्कूटी लेने, मैं कहा, "ले मैं सोडा बनवा लूँ इतना," क्योंकि गर्मी घणी कसूती हो रही थी और मैं हो रही थी दुखी। और मैंने याड़े दिया ऑर्डर और मैं अंकित का वेट करूँ थी, मखा अंकित आ जा और फेर हम पिया। मैंने अपने दोनों का बनवा लिया था, हम दोनों ने पिया याड़े बैठ कर ना सोडा, मखा थोड़ा सा रिलैक्स फील हो जाएगा। हम पीने लाग रहे थे और उसके बाद गए हम आगे, लाइट हाउस था। लाइट हाउस पर तो चारों ओर का ऊपर चोटी पर तो नज़ारा दिखा था, जो ये फोर्ट था इसका भी। और ये पुच गए थे हम लाइट हाउस पर, याड़े भी टिकट थी और हमने याड़े की टिकट ली। टिकट लेकर ने फिर हम गए इसके अंदर। देखो यो किसा लाइट हाउस है, ये तो वाइट है, वाइट था पूरा है तो, लेकिन इसमें भी घणी सारी सीढ़ी चढ़नी थी और हम चढ़े जल्दी जल्दी करके। या थी इसकी मेन चोटी। ये देखो उड़े ते जिस फोर्ट पे हम घूम के आए थे, वो इस पर तो पूरा दिखण लग रहा था और बीच भी दिखा था। बाकी मैं बैक ते भी वीडियो बनवाऊंगी। छोटे से रास्ते में तो हमने इतनी ऊपर आना पड़ा था और हम आ रहे थे इतनी ऊपर। और अब देखो अंकित ने बनाई बैक ते वीडियो, क्या सीन था, मतलब कसूता एंडी सीन था। पेड़ पेड़, समुंदर भी दिखा, फोर्ट भी दिखा। और मैं चारों ओर का सीन देखण खातर घूम गई थी चारों ओर ने। इसका नाम उड़े लाइट हाउस है। एक ओर ने तो पूरा समुंदर है, समुंदर दिखा था। यो देखो परे ने पूरा समुंदर दिखा था और परे ने पूरा फोर्ट दिखण लाग रहा था। तो यो था इसका नज़ारा लाइट हाउस का। और फिर देख कर ना चले चाला वापिस ते नीचे और अंकित उतरा धीरे धीरे। मन्ने भी डर लागा था, कति बस मुंह काढण का था, इसमें तो उतरना पड़ रहा था नीचे। देखो अंकित उतरण लाग रहा है इस लाइट हाउस में ते नीचे उतर कर, और फिर सीढ़ी है सीढ़ी थी, सीढ़ी है सीढ़ी थी। अंकित उतर के मन्ने दिखावा था कि ऐसे उतरना, ऐसे उतरना। और फिर मैं भी धीरे धीरे करके ने उतर गई थी। मखा चल, मन्ने भी बाजी मार ली, कदे किते उतरना भी पड़ जा तो मन्ने के फौज में भर्ती होना है, पर मैं उतर गई थी। और फिर हम याड़े ते नीचे उतर के ने याड़े ते चालण की तैयारी में थे और इंसान थे ये ऊपर चढ़ण लाग रहे थे और हम चाल के ने पुच गए थे उल्टे नीचे। इसमें नया नया पेंट होण लाग रहा था। और फिर हम याड़े ते गए, याड़े जेल म्यूजियम बतावत थे और उसके पास बीच भी था। जेल म्यूजियम याड़े का फेमस बतावत थे। और याड़े हमने ली, याड़े ये अंदर जाण खातर भी स्कूटी नहीं जान देते, तो उसकी भी पर्ची कटवानी पड़ी थी। उसके खातर हमने पर्ची कटवा कर ना हम चल देते। और ये रास्ते का सीन था, देखो वो स्यामी है जेल म्यूजियम, बाकी मैं पास भी दिखाऊंगी। और हम स्कूटी पार्किंग पर लगा के आ गए। मखा ओहो, याड़े तो तोप भी है। और मन्ने सबसे पहला इस तोप का ही हाथ लगा के देख्या, पुराने जमाने की तोप थी। मखा पहला तो इस तोप ने ही देखूंगी मैं। और फिर हम अंदर चले गए थे। मखा चाल, एक तो अंदर भी चाल पड़ा। एक बार तो मैं नाटू थी, मखा रहण दे। फिर हमने याड़े ते ली टिकट। टिकट याड़े की बहुत महंगी थी, 300-300 रुपये की टिकट थी। और फिर याड़े इनने बांधना था बैंड और हम लाग गए लाइन में। और टिकट दिखा कर ने मखा ले बांध दे बैंड। इसने मेरे हाथ का बैंड बांध दिया था के ले एक, मखा यो अंकित का है, हम दोनों साथ में ही हाँ। तो इसने मेरा बैंड बांधा और हम फिर गए अंदर। अंदर जाती ए भी मन्ने तोप, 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 तोप दिखे सारे किते ते। मखा ले यो तो सारा म्यूजियम के तोबा ते भरा है। जाकर ने मखा चल कोई ना, इब तो आगे 300 रुपये लगा दिए तो इब तो देखाएंगे। तो मैं चली गई अंदर। तो ये देख लो, और भी याड़े इंसान आ रहे थे और परे ने वो बीच से का भी रास्ता था, मैं उड़े भी गई हूँ। उड़े का सीन भी इब थमने देखण ने मिलेगा मेरे व्लॉग में। यो देख लो, यो था बीच का रास्ता जो फिल्मां में भी दिखाया करे, लेकिन आड़े लाग रहा था डेंजर का बोर्ड, घणी आगे थी, जान को ना देवे थे। लेकिन जड़े ते भी जान का मौका मिला, मैं चली गई और मैंने अपना व्लॉग तैयार कर लिया। मैं व्लॉग तो जरूर बनाऊंगी। फिर हम चल दिए थे याड़े ते निकल के अंदर। मखा चल म्यूजियम में भी देख लेवा के कुछ सीन है, साइड में तो बीचे था इसमें। तो हम पुचे अंदर, यो देख लो, यो अंदर जान का रास्ता था। इसमें घणी है भीतर जाकर ने, इसका नाम भी था, के था, अगोड़ जेल, पता नहीं जेल म्यूजियम, मन्ने तो कहना भी ना आवे, अजीब अजीब से नाम थे। और फिर हम जल्दी जल्दी पुचे अंदर, मखा चल देख लेवा भीतर भी के है। भीतर जाती है और फिर देखो ये आड़े इनकी पूरी हिस्ट्री लिख रखी थी इन पे। देखो पूरी हिस्ट्री लिख रखी है इनमें, के कुछ है के कुछ ना। फिर मन्ने पढ़ी थोड़ी ना थी, मैं तो देख कर मखा चल और अंदर चलना है, के सीन है याड़े का। फिर हम और अंदर चले गए थे, घणे से इंसान याड़े दिखे ना थे। और फिर हम बड़े इस जेल में, ये जेल सी लाग रही थी आड़े। और इसके अंदर यो देखो, यो था असली म्यूजियम, इसमें इनकी कारीगरी थी। और मैं इन्हें चला चला कर देखूँ थी, मैं के चला कर देखूँ वो थम जल्दी जल्दी देखो। याड़े या एक मूर्ति सी थी पाछे नै, मतलब अच्छी थी बहुत दिखण में, पर मन्ने भी ना बेरा के थी। दूसरे पार्ट में ये इनकी मूर्ति माती बन रही थी। देखो ये इनके निशान नुशान जो भी इनके भगवान के वो बने थे। मैं अंकित तै, माँ मैं इस मूर्ति धोरे जाऊंगी और तू वीडियो बना दे। एक बच्चे ने गोद में ले रही थी, इसी कोए थी या मूर्ति। तो मैं इसके पास गई, अंकित नू बोला, इंगे ना आ जा, मन्ना छेड़े, खामखा नै नुकसान हो गया तो घणा बड्डा जुर्माना भरना पड़ जागा। लेकिन मन्ने तो देखनी थी, मन्ने तो वीडियो बनवानी, और मैं तो देख के ने इसने आई। और फिर मैं सारी जितनी भी आड़े तस्वीर थी उनने बड़ी गौर तै देखूं थी, माँ इनमें है तो है के, इब आए हाँ तो देखां। और फिर यो बाहर आए तो यो था बीच का नज़ारा। देखो बीच मां तै भी है ना, पूरा बीच दिखण लाग रहा। अंकित बताए इसमें घणे सारे बिच्छू हैं इन पत्थरां पे, मन्ने तो कोन्या दिखे, मका ये देखो दिखे हैं। फिर याड़े या जेल बन रही थी, इसका नाम में जेल म्यूजियम था। या देख लो यार जेल बन रही। फिर हम सेकंड पार्ट में गए, याड़े तो जेल थी। या देखो जेल, जेल के अंदर बड़ के ना हमने देख्या, माँ चल देख लेवां इस जेल में भी के है। लेकिन इसमें कुछ ना था, एक कवाड़ था जेल का और एक खिड़की। फिर हम अगले में गए, अगला पार्ट का हमने शीशा खोला और इसके अंदर भी अलग-अलग गेम, अलग-अलग इनकी कहानी जो भी होया करे, पास्ट वाली सारी चीज़ें आड़े मेंशन थी। बाकी थमने दिख भी जागा और मैं इन्हें चला-चला के भी देखूंगी। इनमें बहुत अच्छे सिस्टम ऐड कर रखे थे, देखो। और फिर हम आए बाहर और इनने जेल में खड़ा कर रखे थे यो बाबूजी, क्योंकि पहला न्यू ये जेला में खड़े करा करते और मका चल इब देख लिया है। और फिर गर्मी और थी ज़्यादा, हमने याड़े ते बनवाया मैंगो शेक। माँ चल मैंगो शेक बना दो, और हम दोनों ने बैठ के ने याड़े पिया मैंगो शेक। और पी प्या के ने मका चल इब चालांगे, लेकिन अंकित बोला थोड़ा सा तो और घूम ले, क्योंकि इब याड़े घूमण आए तो चल ऊपर और देखावां। माँ चल तो चल, इब तो 5 मिनट और सही। ऊपर भी हम चले गए देखण खातर। और ऊपर ये था खिड़की खाड़की जो जेल के टाइप में होया करे बंद, और नीचे का नज़ारा दिखा था। वो मूर्ति जड़े देखो मैं गई थी, मैंने थारे ते दिखाया भी था पहले व्लॉग में, वो नज़ारा ऊपर ते दिखे था सारा। और हम ऊपर चारों ओर ने घूम घाम के ने मका चल इब घर ने, मने भूख भी लाग रही है। और हम अपने रूम पे जाण खातर याड़े ते निकल पड़े थे। माँ चल भाज ले, इब बतेरी जेल देख ली, चारों ओर ने जेल जेल थी, माँ इब के जेल में बंद होवेगा। तो ये और भी देखण लाग रहे, तो फिर हम याड़े ते निकल लिए थे। माँ चलो इब जल्दी जल्दी। यो बोला मैं पानी भर ल्याऊँ, इतने तू देख। माँ ठीक है तो भर ल्या। यो चला गया पानी भरण खातर। और मन्ने याड़े देखे, याड़े पहला जो आदमियां ने मार दिया करते ने, उनने उठा रही थी, वे मूर्ति थी। तो वे मूर्ति इनमें दिखना। ऊपर थे बहुत सारे पेड़, क्योंकि गोवा में पेड़ तो फेमस है। और वे मूर्ति थी पीछे ने, मका देख कैसे वो करा करते, मेरा तो जी दुखी हो गया था। थम भी देखो, कति रियलिटी आली महसूस होवे थी कि रियल में इसा कुछ है। देखो क्यूकर ठा रहे, वो पीछे ने नई मूर्ति बनी है और आगे ने बनी थी या पुरानी मूर्ति पहले वाली, या थोड़ी फूट रही और तोबे तोब थी और बीच था। याड़े बस यो था, मखा चल तो इब याड़े ते निकल ले। और फिर हम याड़े ते निकलने कने पूंच गए थे, एक ढाबे पर रुके, मखा चल इब कुछ खा लें। और हमने याड़े अंदर जाके ने बैठ के ने हमने दिया याड़े ऑर्डर, मखा चल इब खा पी के ने फेर चालांगे रूम पे, ना तो रूम पे ऑर्डर करना पड़े। और याड़े क्लिप वगैरह लेकर ने इतने में आ गई थी म्हारी रोटी सब्जी। हमने वेज थाली मंगवाई थी और फिर मैं लाग गई थी खाण खातर। और चावल तो मेरे इतने फेवरेट है कि मैं चावल तो खाती ही रहूँ। फिर खा पी के ने याड़े ते हम चले गए थे और हम पूंच गए थे अपने होटल पे। मखा चल इब रेस्ट करना, मैं बहुत थक गई थी और 2 बज गए थे। और तो पूंच के ने हम पूंचे इब अपने रूम में, और रूम में जाकर ने आज का म्हारा व्लॉग यो ए था। तो बाय बाय सारा ने, सारे जने व्लॉग ने देखो, सब्सक्राइब करो। नेक्स्ट पार्ट में मिलते हैं। पूरा गोवा मैं थमने अपने व्लॉग में दिखाऊंगी, जित जित भी हम घूमे हैं। तो बाय बाय सारा ने।